Presents by Sila Film. Recording by Sila Film. Motihari. बाबे भतार मोहरा रूसल हो बाबे भतार मोहरा रूसल हो एकोरी कमे बा एकोरी झहारी आगाऊ छोरी हमें मरले पिछाड़ी बात मनले ना रहले धाधाइल भतार देखी बाखी सियाइल 4 महीना में 12 से आइल भतार देखी बाखी सियाइल हमें जबर ही धारा रहेला हमें जबर ही धारा रहेला भरल बा पानी डर लागेला हमारा साथ में नाही कटा रहेला साथ में नाही कटा रहेला रोज जो गावला से पड़ल बा महंगा आइल बा तब से ना साइल ना लहंगा दुभी मोथा बा ढेर बढ़ी आइल भतार देखी बाखी सियाइल 4 महीना में Sila Recording Studio Motihari. Contact number 9123 12 12 58.